नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। वक्त से तव्हांखे हालाणी खां ख़बर ॾींदा हलूं त ओसी DMO फिदा हुसैन डॉक्टर जी बीमारी न हुजण ते हालाणी रूरल सेंटर वटि डॉक्टरनि ऐं नर्सिस ऐं पैरामेडिकल स्टाफ जो एहतजाज में OPD जो बाइकाट कयो है। DMO फिदा हुसैन VO हालाणी रूरल सेंटर जो दौरो कयो। डॉक्टर नर्सिस ऐं पैरामेडिकल अमले अस्पताल जे मसइलनि खां आगाह कयो है। PPA खां मुतालबो कयो है त बग़ैर कंहिं ख़ौफ़ जे अस्पताल में अची मरीज़नि खे चेक कनि। DMO सख़्त कावड़जी पियो है ऐं डॉक्टर नर्सिस ऐं पैरामेडिकल स्टाफ खे बदनाम कयो ऐं बदसलूकी कई है। स्टाफ सां ॻाल्हियुनि खां सवाइ छॾे ॾिनो। अस्पताल जे डॉक्टर नर्सिस ऐं पैरामेडिकल अमले सख़्त एहतजाज कयो। OPD जो बाइकाट कयो। उते मौजूद डॉक्टर ॿुधायो त DMO असांजी बेइज़ती कई है। हिन इहो बि चयो है त DOMO खे हटाइण ताईं OPD जो एहतजाज ऐं बाइकाट जारी रहंदो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।